नमस्कार, मेरा नाम अंकिता भारती। में जीसीडब्ल्यू परेड दी फर्स्ट सेमेस्टर दी छात्रा ऐं। मेरा रोल नंबर 2471 ऐ। अज्ज में तुसेंगी दस्सनी आं कि जेह्ड़े डोगरी ब्याह् होंदे न, किन्ने गै मज़ेदार होंदे ऐ, किन्ना गै मज़ा आंदा डोगरी ब्याहें च। जि'यां कि साढ़े घर मेरे भ्राऽ दा ब्याह् ऐ, ते में तुसेंगी दस्सनी आं कि जेह्ड़े डोगरी च जेह्ड़े गीत गांदे न लोक, किन्ने गै मज़ा आंदा गीत सुनने दा, क्योंकि डोगरी भाशा गै इन्नी मिट्ठी होंदी ऐ। जि'यां में तुसेंगी इक गीत सनानी आं, मिगी गल्ल करदे करदे गीत चेता आई गेआ। मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोल्ली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। मिगी ते एह् गीत बड़ा गै जैदा शैल लगदा, मिगी लगदा तुसेंगी बी शैल लगदा होना, क्योंकि डोगरी गीत ऐ, बड़ा गै प्यारा गीत ऐ, बड़ा गै मिट्ठा गीत ऐ। ते हून में तुसेंगी सनानी आं कि साढ़े डोगरी च जेल्लै ब्याह् होंदे न ते उं'दे च जेह्ड़ी घोड़ियां गांदे न, ओह् कि'यां गांदे न। हून चलो, में तुसेंगी दस्सनी आं कि ओह् घोड़ियां कि'यां गांदे न। हून मिगी सनाओ कि तुसेंगी डोगरी गीत सुनियै तुसेंगी किन्ना मज़ा आया? क्योंकि मिगी ते बड़ा मज़ा आया, क्योंकि में ते उत्थै बेहियै सारे गीत सुने न। मिगी लगदा शायद ज़्यादा नेईं ते थोह्ड़ा मज़ा ते तुसेंगी बी आया होना। अच्छा, इक गल्ल होर, एह् जेह्ड़ा बैल्ल आइकन ऐ ना, इसी दबाना भुल्लेओ मत, क्योंकि इसी दबाए दा होग तुसें ते अस तुं'दे कन्नै मती कोला मती अपनी वीडियो शेयर करी सकने तुं'दे कन्नै। तुसेंगी डोगरी चीज़ां होर बी दसगे अस। साढ़ा चैनल डुग्गर डोगरी ते अ'ऊं गी सब्सक्राइब करना, लाइक करना, कमैंट करना, शेयर करना मत भुल्लेओ। मेरी तरफों तुसें सारें गी मता मता धन्नवाद। जै डुग्गर, जै डोगरा।